भद्रक जिले में बन्या परिस्थिति 4.68 लाख अधिक लोक प्रभावित 1.58 लाख अधिक स्थानांतर जिले में जारी रही बन्या परिस्थिति मध्य जिला प्रशासन पक्षर उद्धार रिलीफ और पुनर्वास कार्य युद्धकालीन भित्ति चली 30 जुलाई 2026 संध्या 7टा सुधा जिलार 110टी ग्राम पंचायत और 26टी वार्डर 423टी ग्राम बन्या द्वारा प्रभावित होईछि। मोट 4,68,649 जन लोक प्रभावित होइथिबा बेले 1,58,228 जन को सुरक्षित स्थान को स्थानांतर करा जायछि। प्रभावित अंचल में 286टी मागणा रोषेई केन्द्र चालू रही। ब्लॉक वारी स्थिति अनुजाई धामनगर ब्लॉक 30टी ग्राम पंचायत और 14टी वार्डर 147टी ग्रामर 1,82,302 जन लोक प्रभावित होइतिला बेले 1,05,979 जन को स्थानांतर करा जायछि। सेठारे 140टी मागणा रोषेई केन्द्र चालू रहितिला बेले 92.75 क्विंटाल चूड़ा और 9.3 क्विंटाल गुड़ बंटन करा जायछि। भंडारीपोखरी ब्लॉक 19टी ग्राम पंचायत 77टी ग्रामर 72,203 जन लोक प्रभावित होइतिला बेले 5,442 जन को स्थानांतर करा जायछि। एठारे 25टी मागणा रोषेई केन्द्र 40.08 क्विंटाल चूड़ा और 4.08 क्विंटाल गुड़ बंटन करा जायछि। तिहिड़ी ब्लॉक 30टी ग्राम पंचायत 102टी ग्रामर 98,602 जन लोक प्रभावित होइतिबा बेले 17,865 जन को स्थानांतर करा जायछि। एठारे 30टी मागणा रोषेई केन्द्र 56 क्विंटाल चूड़ा 5 क्विंटाल गुड़ बंटन करा जायछि। बासुदेवपुर ब्लॉक 6टी ग्राम पंचायत 13टी ग्रामर 7,205 जन लोक प्रभावित होइतिबा बेले 3,100 जन को स्थानांतर करा जायछि। एठारे 4टी मागणा रोषेई केन्द्र 1.2 क्विंटाल चूड़ा और 3 क्विंटाल गुड़ बंटन करा जायछि। भद्रक ब्लॉक 17टी ग्राम पंचायत और 12टी वार्डर 61टी ग्रामर 73,106 जन लोक प्रभावित होइतिला बेले 11,096 जन को स्थानांतर करा जायछि। एठारे 56टी मागणा रोषेई केन्द्र 32.8 क्विंटाल चूड़ा 9.2 क्विंटाल गुड़ बंटन करा जायछि। चांदबाली ब्लॉक 8टी ग्राम पंचायत 23टी ग्रामर 35,231 जन लोक प्रभावित होइतिला बेले 14,746 जन को स्थानांतर करा जायछि। एठारे 31टी मागणा रोषेई केन्द्र 26 क्विंटाल चूड़ा और 6 क्विंटाल गुड़ बंटन करा जायछि। उद्धार और रिलीफ कार्य को आहुरी सुदृढ़ करने पई धामनगर धुसुरी तिहिड़ी ब्लॉक 3टी एनडीआरएफ टीम धामनगर भंडारीपोखरी और बासुदेवपुर ब्लॉक रे 7टी ओड्राफ टीम एवं समस्त ब्लॉक रे स्थानीय अग्निशम बाहिनी टीम मुतयन करा जायछि। जिला प्रशासन पक्षर परिस्थिति उपरे नजर रखा जायतिबा बेले प्रभावित लोकों को समस्त आवश्यक सहायता जोगाई दिया जाउछि। भद्रकरू पुनील कुमार सामंतଙ୍କ रिपोर्ट संपूर्ण न्यूज ओडिया।